ये हमरा भोजपुरी जगत के पितामह स्वर सम्राट भरत चाचा के गीत हो। यही गाना हम बोलिए हम सुन ले। ठीक जरूर जरूर भाई एगो सुनी ना देखिए। हाँ ये गाना के बाद बहुत गाना ऐसा होला जो डाउन हो जाला। और दुनिया में कतनों गाना गम के लोग गाई युवा वर्ग के, लेकिन हमारे एक लाइन कहीं कहीं भारी पड़ जाला। सही कतनों भाव दे के गई हीरोइन के संग, लेकिन एक लाइन कह दे कि दिल जे बनावल पागले नु होई, प्यार जे बनावल होई कसाई। लेकिन भरत चाचा के गीत के आदेश है प्रयास करते हैं। टी सीरीज एशियाई कंपनी के बच्चारू और हाला भारत देश के हर एक प्रांत में ये कंपनी के झंडा लहरा। एक जानी कहते हैं कि गवना करवला ये हरी जी, जय हो और गवना करवला ये हरी जी, अपने पुरु बाबा अपने पुरु बाबा गवना करवला हरी जी, गवना करवला हरी जी, अपने पुरु बाबा कुछ देर पहले भोजपुरी फिल्म के प्रोड्यूसर अरविंद आनंद चाचा की ओर से भी आशीर्वाद मिलल है। नारायण जी की कृपा चाचा पर बनो, 100-200 फिल्म बनाई भोजपुरी जगत में। कहतरी कवनो सने सावना पतिया पठवला, मोर बीरहिनिया के बड़ा डहकवला, मोर बीरहिनिया के बड़ा डहकवला, जिया छनवला मुखिया जी के तो मैंने हमारे भाई वाला संबंध, बड़ भाई या छोट भाई जी अच्छा वाला हरी जी, जी अच्छा वाला हरी जी, अपने विदेशा अपने विदेश
जहिया से गइल पठवल न पतिया रही रही याद आवे तोहरी सुरतिया रही रही याद आवे तोहरी सुरतिया रोड कमल हरी जी आज रुआ कमल हरी जी रोआ अपने पुरु बाबा अपने विदेशवा गइलेरा अपने पुरु बाबा गइलेरा खड़ी पाकर से धन्यवाद धन्यवाद बात आज गवना करवला हरी जी करवला हरी जी गवना करवला हरी जी अपने पुरु बाबा गइलेरा अपने पुरु बाबा गइलेरा अपने पुरु बाबा गइलेरा अपने पुरु अपने विदेशवा अपने पुरु बाबा गइलेरा कौन ठीक हमारा मुखिया जी क्या देश वाह